बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम। दोस्तों एक नई वीडियो सां गॾु अवां जो पंहिंजो मेज़बान कादिर बख्श कल्होड़ो अवां जे ख़िदमतुनि में हाज़िर आहे। दोस्तों अॼु बकरार ऐं हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो क़िस्सो अवां जी ख़िदमत में पेश कंदासीं। दोस्तों हज़रत मूसा अलैहिस्सलाम हिकु ॾींहुं झंग जो सैर कंदो पिए वियो त खेसि ॾिसण में आयो त हिकु बकरार मथे पेरें उघाड़ो उभो ई उभो बीठो आहे ऐं दिलि जे शौक़ सां ऐं ज़ुबानी ज़ौक़ सां पियो चवे थो त या अल्लाह मूंखे ॾाढी सिक लॻी आहे त आउं तुंहिंजो मुबारक मुंहुं ॾिसां, तूं मूंसां गुणनि भरियूं ॻाल्हियूं कर, तूं अची मुंहिंजे भरिसां वेह त मां तुंहिंजी जुतीअ खे टोपो ॾियां, तुंहिंजे वारनि खे फणी ॾियां, तुंहिंजूं जुआं कढां, तुंहिंजा हथ पेर धोआं, तोखे वेझारियां, तोखे साफ़ कपिड़ा ढकायां, तो तां 100 वार सदको वञा, ही सिर घोरे घुमायां। जेकॾहिं तूं मूं वटि अची त मां ही पंहिंजी चादर तुंहिंजे हेठां विछायां, तोखे विहारे बकरियुनि जो ताज़ो ताज़ो खीर पीआरियां। जेकॾहिं तूं बीमार थी पवीं त पंहिंजनि वांगुरु तुंहिंजी ख़िदमत करियां, तुंहिंजे हथड़नि खे चुमां, तोखे ज़ोर ॾेई मिठड़ी निंड करायां, सुबुह जो निंड मां जागी त तोखे हथ मुंहुं धोरायां, तुंहिंजे खाइण जे लाइ क़ोरमा खीर मखण मलाई तयारु करे तोखे पंहिंजे हथनि सां गिरह ठाहे खारायां। जेकॾहिं तूं मूंखे पंहिंजो घर ॾेखारे छॾीं त सुबुह शाम खीर मखण उते पहुचायां, आउं ऐं मुंहिंजूं बकरियूं ठकरियूं सभु तो तां क़ुर्बान। हज़रत मूसा अलैहिस्सलाम बकरार जूं जॾहिं इहे मस्ताना ॻाल्हियूं ॿुधियूं त उन जे वेझो वञी खेसि चयईं त यार त इहे ॻाल्हियूं कंहिंसां थो करीं, तूं कंहिंजी दावत झले रहियो आहीं? बकरार चयो त साईं मां उन्हीअ सां ॻाल्हाए रहियो आहियां जेको मुंहिंजो मालिक ऐं मुंहिंजो ख़ालिक़ आहे, जंहिं मूंखे ॻाल्हाइण लाइ ज़ुबान ॾिनी आहे, मूंखे बकरियुनि जा धण अता कया अथसि, जिन जो खीर मुंहिंजी ग़िज़ा ऐं जिन जी पशम मुंहिंजी पोशाक आहे, मां उन्हीअ जी दावत करे रहियो आहियां। जॾहिं हू मूं ग़रीब जी झोंपड़ीअ में तशरीफ़ खणी ईंदो त मां ख़ुशीअ में कीन मापंदुसि, मुंहिंजी इज़्ज़त ऐं आबरू वधी वेंदी मगर हुन जे शान में घटिताई न थींदी। हज़रत मूसा अलैहिस्सलाम चयो त बकरार तुंहिंजो कलाम गुस्ताखीअ वारो आहे, तूं ख़ुदा सां अहिड़ियूं ॻाल्हियूं करे रहियो आहीं, उहो सभिनी जो राज़िक़ ख़ालिक़ ऐं मालिक आहे, हू खाइण पीअण सुम्हण सहड़ण खां पाक आहे, हुनखे जिस्म न आहे, हू इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि खां पाक आहे, हू बेनियाज़ हय ऐं क़यूम आहे। जेकॾहिं तूं कंहिं मर्द खे औरत सॾींदे त हू केतिरी न तो ते ख़ार खाईंदो, बसि अहिड़ियुनि गुस्तखाना ॻाल्हियुनि खां तौबह कर। हज़रत मूसा अलैहिस्सलाम उन ग़रीब बकरार खे अहिड़ी तंबीह कई जो बिल्कुलु सुसी वियो ऐं चवणु लॻो त अए मूसा अलैहिस्सलाम, तो मुंहिंजी ज़ुबान बंदि करे छॾी, मुंहिंजो वात सिबी छॾियई, पिशेमानीअ खां मुंहिंजी दिलि जली वई, बसि दाहूं कंदो कपिड़ा फाड़ींदो झंगल जे हिक तरफ़ वठी रवानो थियो। वक़्त जे नबीअ जी तंबीह खां अल्लाह सां पंहिंजी हम कलामी बंदि करे छॾियईं, पंहिंजो अरमान दिलि जो दिलि में सांढे वेही रहियो। हू बकरार वीचारो अणपढ़ियल हो, पढ़ियल त कोन हो जो सम्झी सोचे ऐं ॻाल्हाए हा। हा, हुन जे दिलि में ख़ुदा ताला लाइ मुहबत ज़रूर हुई, हू पंहिंजी मुहबत जो इज़हार कमाल शौक़ सां ऐं ज़ौक़ सां करे रहियो हो। ख़ुदा ताला खे संदसि ज़ौक़ ऐं शौक़ भरियूं ॻाल्हियूं ॾाढियूं पसंदि हुयूं। जॾहिं हू उन्हनि खां रोकिजी वियो तॾहिं ख़ुदा ताला खे सख़्तु नागवार गुज़रियो, फ़ौरन पंहिंजे कलीम हज़रत मूसा अलैहिस्सलाम ॾांहुं वही मोकिलियईं त तो मुंहिंजे हिकु महबूब बाने खे मूंखां जुदा करे छॾियो आहे। ऐं मूसा अलैहिस्सलाम, मूं तोखे इन्हीअ लाइ नबी कयो आहे त तूं बंदनि खे मूं सां मिलाए, मगर तूं पंहिंजे फ़र्ज़ खे छॾे ऐं उल्टी राह वठी रहियो आहीं। ऐं मूसा, मां नियत खे ॾिसां थो, अमलनि खे नथो ॾिसां, मुंहिंजी नज़र हाल ते आहे ऐं न काल ते, मूंखे दिली सोज़ जो क़दुरु आहे, लफ़्ज़नि जो ख़्यालु न आहे। वञ ऐं मूंखां जुदा कयल हुन बकरार खे वरी संदसि शुग़ुल में मशग़ूल रख, मूंखे हू महबूब आहे, हुन जूं ॻाल्हियूं पसंदि अथमि। हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे ही हुक्म इलाही मिलियो त जंगल ॾांहुं रवाना थिया ऐं घणी तलाश खां पोइ बकरार खे नेठि ॻोल्हे हथु कयाऊं ऐं खेसि चयाऊं त भाऊ, तूं पंहिंजी मनाजात में मशग़ूल रह, मूं तोखे रोकियो हो, उन जो ख़्यालु न कर, मूंखे मुआफ़ कर, तूं वरी उन शुग़ुल में मसरूफ़ रह। दोस्तों भिटाई सरकार फरमायो आहे त मुहबत रखी मन में रंडा रोड़िया जिन तन जो सराफन अण तोरियो ई अघायो। सो दोस्तों बेशक अल्लाह ताला दिलनि खे ॾिसंदो आहे, दिलनि जो पारखू मालिक आहे ऐं जिन जे मन में मुहबत हूंदी आहे उन्हनि जा लफ़्ज़ अल्लाह जी बारगाह में क़बूल हूंदा आहिनि। अल्लाह पाक खां दुआ थी कजे त अल्लाह पाक असांखे पंहिंजी मुहबत नसीब फरमाए। आमीन सुम्मा आमीन या रब्बल आलमीन। दोस्तों उम्मीद कजे थी त तव्हांखे हीअ वीडियो ज़रूर पसंदि आई हूंदी ऐं अव्हां जो ईमान ताज़ो थियो हूंदो।
जेकॾहिं अव्हां खे हीअ तारीख़ी वीडियो पसंद आई आहे त पंहिंजे दोस्तनि खे शेयर बि करियो ऐं कमेंट सेक्शन में उन्हनि खे मेंशन बि करियो। ईंदड़ वीडियो ताईं पंहिंजे मीज़बान कादिर बख्श कल्होड़े खे इजाज़त ॾियो। अल्लाह वाही।